अस्सलाम वालेकुम। मैं मनसिदी मिठवर वावहाला बिन खरन ते बैतबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन खरन ते चटा बेटी पार्ट नंबर 3। जो नज़रूं मिलाए जंहिं ज़ख़्मी मिठू कयो आहे, मुंहिंजी दवा उहो ई आहे, हुन जो तलबगार आहियां जो हिन मूंखे नवाज़ियो दर्द ज़माने में, तॾहिं बि हुन जे लाइ दुआगू परवरदिगार आहियां जो शाम जो अध खुली दरिया मां जंहिं दम कंहिं निहारियो त तुंहिंजी यादि आई जो शाम जे अंधेरी घटीअ मां जॾहिं केरु लंघियो त तुंहिंजी यादि आई जो तरके उल्फत जी ॻाल्हि ते मिठू मूं सोचियो त तुंहिंजी यादि आई जो घर जे अंगण ते ख़ुश्क पननि ते मींहुं वसियो त तुंहिंजी यादि आई जो तूं खेॾींदो मूंसां पर संभाले खेॾिजई, ॾिस विखरी न वञा ना पाएदार आहियां आऊं जो मशहूरु आहे जहान में मुंहिंजो मिज़ाज, पर अंदर में बि ॾिस त तार तार आहियां आऊं जो ॾिठो आहे उनखे तॾहिं बेक़रार आहियां आऊं, ज़िंदगीअ में पहिरियों भेरो निसार आहियां आऊं जो गुनाह सम्झंदा हुआ जेके मुंहिंजो नालो बि वठण, हू पंहिंजे बज़म में मूंखे सॾीनि था अॼु नक्शो इश्क जो दिलि सां ठाहियूं था, असीं पंहिंजे ज़ख़्मनि खे मरहम लॻायूं था अॼु असीं पंहिंजी ॻाल्हि ते आहियूं मुतमइन दिलि में, छो त धड़कननि मां ॾाढो पायूं था अॼु अचु ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते तूं ईंदे त दिलि बि ख़ुशि अहिड़ी थींदी वाह जी जेके कॾहिं मुंहिंजी चाहत खां बि हुआ नावाक़ुफ़, मुंहिंजी चाहत जी मज़ाक उथारीनि था अॼु दिलि ख़ुशि थिए, अॼु दिलि ख़ुशि थिए, मुतमइन थिए, करार मिले, दिलि रूह खे राहत मिले, बेक़रारी आहे ॻाल्हियूं करियूं जेके राति जो कतरो व शबनम हुआ वसियल दुनिया में, समुंड वांगुरु पखिड़जंदा वञनि था अॼु